तो जय धर्मेस, एम इन्ना हापामुनी सरना एड़पा जो घाघरा गुमला नू रई, अक्कुन दौले से प्राकृतिक गही शक्ति, प्राकृतिक गही पूजा, ई धरती गही सबसे कोहा देवी देवता या सबसे कोहा भगवान के रूप में मन्ने मास दिम रई। तो मन्ने मास के चलते चेंप झड़ी बढ़िया से बरई, खेती बाड़ी हूँ बढ़िया मनी, अल्ले उखड़ी नू नम्है ख़ेस्स तीखिल हुरमी दौले मनी। ई शक्ति खुटा मुड़मा रई, ई शक्ति खुटा मुड़मा नम्है ऐतिहासिक अड्डा हेके। इसन शक्ति प्राप्त नना गे कादत और इसन शक्ति प्राप्त नना गे पूजा पाठ बिनती गुट्ठी हुरमी दौले से मनी। से लेखम इसन धर्मेस, धर्मे मतलब सबसे सुपर पावर, धर्मेस के नामे नना की कुन भजन मनो। और इसन डंडा कटना के नामे नना की करम शक्ति झंडा रई, ई शक्ति झंडा ती आशीर्वाद नोम कि जितना भी रोग दुख तकलीफ परेशानी हुरमी तरकुटी ननके। और असन शून्य की चिन्हा रई, आ शून्य की चिन्हा मतलब धर्मेस हुरमी रूप नू रअस, आकार रूप नू भी, निराकार रूप नू भी। बस नमा गे अख़ना रई, समझना रई और अपना धर्मन अख़ना रई कि नम्है प्राकृतिक जो धर्म रई, आद सबसे विशाल और सबसे शक्तिशाली रई। प्राकृतिक की शक्ति गने पूरा दुनिया चल रई। ताका गने चल रई, बीड़ी गने चल रई, खज्जी गने चल रई, मन्ने मास गने चल रई और ताका खोली गने, हुरमी गने चल रई। तो अक्कुन धर्मेस की नामे नना की आस की, एम अक्कुन दौले से भजन ननोम, पिंकी धरम आयो की अगुवाई नू धर्मेस की महिमा पाड़ते हुए भजन ननर की फिर एम पूजा शुरू ननोम। जय सत धर्मे। हे सत धर्मे मानव रूपे जनम चिचके, मानव रूपे जनम चिचके। हे सत धर्मे मानव रूपे जनम चिचके, मानव रूपे जनम चिचके। निंग्है शक्ति निधि निवातम धर्मे, निंग्है शक्ति निधि निवातम धर्मे। निंग्है शक्ति निधि निवातम। गही नामे ननर की भजन मंजा शुरुआती मना लगी रई और अक्कुन धर्मेस गही नामे गने भजन कम मनी, लेकिन इन्ना शुरुआती भजन हापा मुनी सरना एड़पा ती शुरू मंजा केरा और होरमारिन बओन की भजन नीम हूँ पाड़के और धर्मेस गही पहले नमा गे याद नन्ना रई, अदि के बाद नू चाला आयो गही, फिर करम बाबस गही, फिर अलग-अलग नम्है शक्ति अड्डा रई, अबड़ा गही हुरमी गही नाम ननर की नमा गे भजन तैयारी नन्ना रई। भक्ति तीन प्रकार की मनी, ओन्टा जो भक्ति मनी, स्वार्थ भक्ति मनी, ओन्टा सकाम भक्ति मनी, ओन्टा निष्काम भक्ति मनी। तो नमा गे अख़ना रई कि नम्है आलर इन्ना जादे से जादे स्वार्थ भक्ति नू बग्गे रअनर, जब तक फायदा मल ख़क्खरी तब तक मल बरनर, खाली फायदा की चक्कर नू रअनर। लेकिन सकाम भक्ति रई, आ सकाम भक्ति नू मतलब आर गही हूँ आदिम इच्छा रई कि मतलब एमा गे कुछ न कुछ ख़क्खरो तबे भक्ति ननोम, और तबे पूजा पाठ ननोम, और तबे धर्मेसिन या चाला आयोन याद ननोम अन्ने मनी। से लेखाम निष्काम भक्ति की ओर धीरे-धीरे अग्रसर नन्ना गे एन प्रयास नना लगदम कि एकअम भी दुख बरो, तकलीफ बरो, समस्या बरो, एकअम भी कष्ट बरो, दर्द बरो, बथा बरो, उलझन बरो, लालच बरो, लोभ बरो, अन्नु हूँ अपना स्वयं गही धर्मन मल अम्बोर और स्वयं गही चाला आयोन और करम बाबासिन सेवा नन्ते हुए अख़ोर का जीवन गही हिस्सा हिको, दुख और तकलीफ मनते रई, काना बरना चीज हिके। से लेखे एकासे नन्ना धर्म ता आलारिन अपन धर्म ओन्टा हूँ विचलित नना पोल्लनर, से लेखा नम्है धर्म ता आलारिन भी विचलित नना पोल्लोर, अन्ने निष्काम भक्ति गही ओर नमा गे होना रई, चाहे लाभ मिले या ना मिले, सुख मिले या ना मिले, शांति मिले या ना मिले, तो भी हम स्वयं के धर्म में अडिग रहेंगे और स्वयं का धर्म का हम रक्षा सुरक्षा करने के लिए हर संभव हर घड़ी तैयार रहेंगे। एन्ने मानसिकता ओन्दरना पड़रो और पूजा ती, प्रार्थना ती, बिनती का शांति, सुख शांति उर्मी ख़क्खरो दिम कालो। तगे ई वीडियो नू एरके, समझरके, पत्तरके और एकासे नलख मना लगी सरना एड़पा ती अदिन तेंगना गे चिहुट ननके। जय सत धर्मेस।